जय जोहार संगवारी हो, आप मन के हमर चैनल म बहुत बहुत स्वागत हे। संगवारी हो, जैसे कि आप मन ला हमन वादा करे रहेन कि आप मन ला रोज हमर छत्तीसगढ़ के अद्भुत ऐतिहासिक और प्राकृतिक जानकारी से अवगत कराबो, त आजो आप मन बर एक ठन अद्भुत जानकारी लेके आए हन संगवारी हो, जो कि हमर छत्तीसगढ़ म ऐसे शिवलिंग जो हर वर्ष अपन आकार बढ़ात जात। हाँ संगवारी हो, वो शिवलिंग हे गरियाबंद जिला के मरोदा गांव में। हाँ संगवारी हो, एकर इतिहास भी कुछ अनोखा हे। संगवारी हो, एक बार शोभाराम नाम के व्यक्ति ह जंगल से आत रहिसे, त ओला एक पहाड़ के पीछे से अलग-अलग आवाज आइस, त वो जाके देखिस संगवारी हो, त वहाँ कुछ नहीं रहिसे। और वो पहाड़ भी ह संगवारी हो, ओला शिवलिंग के रूप में नजर आए और कुछ अद्भुत चीज दिखिस। त वो गांव में जाके सब ला बताइस, त उही दिन से संगवारी हो, उस पहाड़ के शिवलिंग के रूप में पूजा करे बर चालू होइसे। तहन संगवारी हो, धीरे-धीरे देखत-देखत संगवारी हो, आज वो शिवलिंग ह गोलाई में 20 फीट हो गए और ऊंचाई में 18 फीट हो गए और हर वर्ष 5 से 6 इंच संगवारी हो, वो शिवलिंग ह बढ़त जाथे। और एकर संगवारी हो, वैज्ञानिक मन भी एकर कुछ खोज नहीं कर पाए कि इसे काबर होवत हे। तो संगवारी हो, आप मन ला ये जानकारी कैसे लगिस, हमन ला कमेंट बॉक्स में बताओ। अगर आप मन हमर चैनल में नवा हो, तो हमर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करो। और अगर आप मन हमन ला इंस्टाग्राम में देखत हो, तो हमर पेज ला फॉलो करो, लाइक करो। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।